जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है फिर से मोर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, देख सकथो ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, देख सकथो अभी बजत हे 12 संगवारी हो। अभी गे रहेन हमन लकड़ी बर जंगल। तो संगवारी हो, अभी मैं खात हूँ भात। मछली साग नहीं खास का? तो संगवारी हो, हमार हरे ये रात को के मछली सब्जी और करमोता भाजी और चना और दाल। लकड़ी काटे बर संगवारी हो, झोला धर के लकड़ी पाहन संगवारी हो जंगल डहन। ओ my God, बहुत चगुट्टा है संगवारी हो। गुफा, शेर खान का गुफा। ये देख सकते हो, अब अभी खात हन हमन ह जाम। जाम। जाम खाहू का संगवारी हो, जाम ये दे मस्त। ये हाथ में बैठे हूँ। अउ संग अबे, हाँ, हाँ। अबे। और गिरी से। बस तो मीठी है, अभी इनके कुसुम। अभी नहीं तो मैं गिरा तो अपन हम गप धरा थे। सकते हो कुसुम। महुआ के जेला जेला पीना हो ते मोर करा। ऐसे एक बार भी पी। वाव संगवारी हो। अबे यार, ऐसे मत दा। भलवा रुख घलो है संगवारी हो, हमर का भलवा रुख हवे, भलवा रुख। तोला लगी संगवारी हो मस्त। मोरा बा। ये दाई मोर दोना नहीं सिला दे। अभी भूत है, इनकर उतर के आतिस त तब ते चढ़ती। इनकर इस साइड करे। ऐसे करके, ऐसे करते हो, यहाँ दे हम जाते हो। जय श्री राम संगवारी हो, आज हमन बना डोंगरी या ना, आमा जूस बनाए। अबे गिरही रे, हाँ दे। अब आमा जूस इसने गिरी था। अरे तो ओकर खाने में एक ठन कर लो। अकल क्यों? रस्सी निकल गई। देख सकते हो। अभी आमा, पानी बहुत बचत करना है नहरी। अरे ओकर खाली में एक ठन अउ करना। हाँ, प्याज के, प्याज के। हाँ, कहाँ है? वहाँ लटके है। नो है। अरे, वहाँ मस्त खुशबू आती। कहाँ, कहाँ? टप, टप ले। ओ दे तोर हाथ कर हावे, वो कहीं नहीं हो। खाना वो। मोला कहा, का कहत रहे? हाँ। इधर ही मोर घाम नहीं झन खैता करहू। त संगवारी हो देख सकते तिल का। त संगवारी हो देख सकते बन गए आमा जूस। अब देथन। तिल दिखाना, तिल। हेलो, पियोगे? एक जूठा है। दोनों हदरी हदर मन पियत हे। पतरी देते ऐसे। ऐसा, ऐसे। अरे ये नहीं। कटोरा भर के। इधर। किधर? कैसा लगा है? खिले, बताइए कैसा लगा है? आप ही जज। चलो। तो जूठा कौन खाए? तगड़ा लगे। हाँ, हमला ज्यादा देवत हे, हमन दे खाबो दुनो कोई। खाने में देख। कई तबाही टुटू लागे। दे ना जी, पैसा दे तो। दे ना जी, कति के? आहा दादा, इतना सारा पैसा कहाँ का है जी? हाँ? उधन के? कमास? हरी चाचू नाना लेकर मांग 10 पैसा। कहाँ दरिया जी? दे, मोर खेले बर काम आही। मांगना जी, दस डरिस, मांगे ला। ए दे जी। रखे, चुपचाप। हाँ। ये देख, ये हरे हमर गांव परसा टोला, मोर नाम अनिल कुमार यदु। हमर गांव में बड़ मस्ती होथे, अब्बड़ मजा आथे। शहर जाथन त शहर में रहेल नहीं भाई। देख हमर गांव बबा मन कइसे फोन में गोठियाथे। दिन भर बिजी रहथे का? दिन भर बिजी रहथे, सोमरस पी के बैठे मस्त, मजा आ जाथे। रुसुंग रुसुंग। ये हरे हमर गांव परसा टोला। पूरा कमेंट करहू। कमेंट हाव। कमेंट में तान हमन देखाबो। ए दे लइका पैसा धराथे, लइका के नाम बुधारू हे। बुधारू। हाँ। ये लइका ला ओकर माँ। तो संगवारी हो, ये हरे स्टेपरी इंडियन का नाचा है, तुम भी जा। तुम भी जाओ नाचो, जाओ। अबे गाना, हाँ, वाह, गाना चलत हे। नाच ना बे, नाच ना बे। मोबाइल बजत हे बे, मोबाइल बजत हे। हाँ। माँ कथे, माँ। का साग खाथस? दाल भात। अउ तेर करमोदा भाजी। मिर्चा चटनी अउ दाल भात। त संगवारी हो, अभी बजत हे 8, अउ एहन देखत हे टीवी, अउ एहन खावत हे भात। चेज भाजी। हाँ, करमोदा। त संगवारी हो, अभी मैं खाहूँ भात। का पिक्चर हे? बाजीगर पिक्चर। त संगवारी हो, देख सकथो, अभी होगे रात, अभी बजत हे 8 संगवारी हो। देख सकथो संगवारी हो, रात होगे, सन्नाटा हो जाथे संगवारी हो, ती जान। चंदा, सन्नाटा हो गया है। त संगवारी हो, देख सकथो, अभी मैं खात हूँ भात। त संगवारी हो, हमर हरे ये सुबह के करमोता भाजी हे अउ दाल भात रांधे हे अउ चटनी पीसे हे माँ ह मोर, मिर्चा चटनी। त संगवारी, नींबू ल डाल देथन। त संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। त संगवारी हो, फिर मिलबो दूसरा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।